डोगरी दे खास कार्यक्रम डोगरी ग्राउंड रिपोर्ट इच इक बार परतियै तुसें सभनें दा स्वागत ऐ। अज्ज अस भारती जनता पार्टी दे कार्यालय दे बाहर पुज्जे दे आं ते इत्थै तस्वीरां दस्सने दी कोशिश करगे कि किस तरह लगातार भारती जनता पार्टी दे कार्यालय दे बाहर प्रदर्शनां दा जेह्ड़ा सिलसिला ऐ, ओह् जारी ऐ। इक तरफ जित्थै रहबरे जंगलात जेह्ड़े कि पिछले केई दिन लगातार प्रदर्शन करा करदे न, अज्ज इक बार परतियै ओह् भारती जनता पार्टी दे कार्यालय दे बाहर जेह्ड़े न इत्थै पुज्जे दे न। ते उत्थै के अगर अस गल्ल करचै ते अलग-अलग जेह्ड़े लोक न ओह् इत्थै पुज्जे दे न। पैह्लें इं'दे कन्नै गल्लबात करने दी कोशिश ऐ, केह् कुछ हालात ऐ ते किस तरह जो है ओह् हालत खराब है और इं'दे कन्नै गल्ल करने दी कोशिश करगे। सर, पिछले केई दिनें तो तुस प्रदर्शन करा करदे ओ, अज्ज इक बार परतियै तुस भारती जनता पार्टी दे कार्यालय दे बाहर पुज्जे ओ, केह् कुछ उम्मीद लाई? ते उम्मीद इ'यो ऐ साढ़ी, साढ़ी पैह्ले तो उम्मीद ऐ, फर्स्ट डे तो उम्मीद ऐ साढ़ी, बीजेपी ऑफिस वाले साढ़े कुछ करनगे। उम्मीद ऐ कमेटी बी गठन होई, मगर हल्ले तक कुछ रिजल्ट, आउटपुट नहीं आया करदा कोई बाहर। ते जेह्ड़े साढ़े एडमिनिस्ट्रेटिव डिपार्टमेंट ऐ, ओह् कुछ करे नहीं करदे पे, कोई आउटपुट नहीं दे करदे, कुछ नहीं दे। ओह्दी बजह कन्नै साढ़े 5 साल बी हो गए, 2022 17 अगस्त बिच, ओह् बी पूरे हो गए, एक्स्ट्रा टाइम बी दे करदे, साढ़े 5 म्हीने बी हो गए, मगर हल्ले तक कोई रिजल्ट नहीं आया। जी, एज पर कैबिनेट डिसीजन साढ़े लिखे दा कि साढ़े 5 साल दे, 5 साल तुसीं टर्न ओवर दे के थुआढ़ी रेगुलराइजेशन ऑटोमेटिकली हो जाएगी, हल्ले तक नहीं होई। ओह्दी बजह कन्नै असीं हून, सानूं, असीं उम्मीद ला के बैठे दे, बीजेपी ऑफिस दे सामने साढ़ा कुछ बने, हल्ले तक कोई आउटपुट नहीं होया। जिन्नी देर नहीं होएगा, उन्नी देर असीं बैठे दे दिक्खां की बनदा ऐ। केह् केह् डिमांड ऐ थुआढ़ी? सर, साढ़ी इ'यै डिमांड ऐ कि असां 5 साल, 2017 2022 तक 5000, मतलब कि 5000 पेज असीं जेह्ड़ी सर्विस प्रोवाइड करनी ही, ओह् असीं पूरी करती। हून डिमांड एह् ऐ साढ़ी, जेह्ड़ी कैबिनेट डिसीजन साढ़े हक्क जेह्ड़ा होएआ ही कि 5 साल बाद इन्हां नूं रेगुलराइज कीता जाए, ते ओह् असीं इस्सै करियै असीं बीजेपी दफ्तर, क्योंकि इन्हां दे अलावा असीं होर किसे कोल जा ही नहीं सकदे, क्योंकि कैबिनेट उस वेले इन्हां दी PDP government and BJP government coalition दे बिच सी, कैबिनेट डिसीजन they, as per cabinet decision साढ़ा आर्डर होया ते बाकायदा असीं कोई बैकडोर एंट्री नहीं है, बाकायदा साढ़ा प्रोटेक्शन फोर्स में साढ़ा टेस्ट होया सी, सारा कुछ होया सी, वाकिंग टेस्ट होया, रिटन टेस्ट होया, सारा कुछ। ओह्दे बाद लग्गे दे हे? असीं अद्धे वाइल्ड लाइफ डिपार्टमेंट विच, वाइल्ड लाइफ डिपार्टमेंट सर्विस दे के 5 साल तो, बाकी बक्खरे डिफरेंट डिफरेंट डिपार्टमेंट भी लग्गे दे, ते मगर एज पर ओनली फॉरेस्ट डिपार्टमेंट, क्योंकि असीं क्वालिफिकेशन होई ऐ, असीं किसी डिपार्टमेंट लग्ग नहीं सकदे एह्दे अलावा। एह् पार्लियामेंट दा फैसला ऐ। एह् पार्लियामेंट नहीं, सॉरी। लेजिस्लेटिव असेंबली दा फैसला सी। 5 साल दे भी बाकायदा पॉलिसी बनी दी, रहबरे खेल, रहबरे ज़राअत दे पैटर्न दे उप्पर बनी दी। रहबरे पैटर्न विच जेह्ड़े रहबरे ज़राअत वाले, उन्हां नूं 5 साल, उन्हां नूं एज पर डिजिग्नेटेड पोस्ट भी दे के, 2-3 हजार तो उप्पर पोस्टां सी, उन्हां नूं रेगुलराइज कर सकदे। असीं 320 पोस्ट है सारे, 320 नूं असीं रेगुलराइज कर सकदे, सानूं फिर कित्थे लानगे? बिल्कुल साफ तौर पर तुसें सुनेआ कि किस तरह कन्नै प्रदर्शन जेह्ड़ा कीता जा करदा और इंदी मांग एह् ऐ कि जेह्ड़ा रेगुलराइज, जेह्ड़ा कि सरकार ने इक पॉलिसी बनाई ही, उं'दे तैह्त जेह्ड़ा इ'नेंगी रेगुलराइज कीता जाए। हून अस कन्नै गै तुहानू दस्सना चाहगे कि इत्थै होर बी प्रदर्शन जेह्ड़ा लगातार चला करदा ऐ। एनवाईसी दे जेह्ड़े लोक न, ओह् बी इत्थै प्रदर्शन पिछले केई दिनां तो लगातार जेह्ड़े न करा करदे न। तुस दिक्खा करदे ओ, अज्ज बच्चे बी जेह्ड़े न, ओह् बी इत्थै पुज्जे दे न और पिछले केई दिनां तो लगातार प्रदर्शन जेह्ड़ा ऐ इं'दा जारी ऐ। और तुस दिक्खो किस तरह अज्ज एह् अपने निक्के निक्के बच्चे लेइयै जेह्ड़े न इत्थै पुज्जे दे न और इत्थै मांग करा करदे न कि इ'नेंगी जेह्ड़ा इंसाफ ऐ ओह् लब्भना चाहिदा। केह् आखना चाहगे, पिछले केई दिनां तुस लोक प्रदर्शन करा करदे ओ, अज्ज इक बार परतियै बच्चे लेइयै तुस इत्थै? दिक्खो, हून तुसें बी पता ऐ कि हून साढ़े बस बच्चे कुत्थै छुड़चै। पिछले 12 ब'रे कोला, जेल्लै अस कुआरे हे, अस आपूं बच्चे हे, अदूं कोला असीं जेह्ड़ी इं'दी गंदियां पालिसियां न इं'दियां गौरमैंट दियां, उं'दे शिकार होए दे। अस निं चाह्न्ने कि साढ़े निक्के निक्के बच्चे बी इं'दे शिकार होन। तुस जानने कि पिछले दिनें बी अस भरी गर्मियें च इत्थै बैठे दे हे ते किन्नी गर्मी ही, ते इ'नें असेंगी आश्वासन दित्ता कि तुसेंगी पता कि जेह्ड़ी साढ़ी गौरमैंट ऐ, बच्चा पुत्तरा करना इ'नेंगी बड़ा आंदा। इ'नें आखेआ, "बच्चा, अस म्हीने च थुआढ़ा करी ओड़गे।" असें बी इं'दी गल्ल मन्नी ओड़ी ते अस बी उठी आए। ते ओह्दे बाद अस जदूं बी इं'दे कोल जन्ने, एह् आखदे, "असें कमेटी बनाई दी, थुआढ़ा असें प्रपोजल बनाए दा, असें भेजना।" पर असेंगी एह् निं समझ आवा दी, प्रपोजल कुत्थै बनाए दा, कोह्के संदूखा पाए दा ते कदूं तुसें भेजना। अज्ज असेंगी बड़ी गै मुश्कलात कन्नै सामना करियै, दिक्खो, दफ्तरें अस जन्ने, ओह् आखदे, "तुस गौरमैंट गी बुलाई आओ।" ठीक ऐ, तुसें बायोमैट्रियां करनियां, सवेरे 10 बजे असें दफ्तर पुज्जना पौंदा, 4:30 बजे अस उत्थुआं निकलने ते किश अस जेह्ड़ियां कुड़ियां न, साढ़े ब्याह् आउट ऑफ डिस्ट्रिक्ट बी होए दे, ते सवेरे अस घरा 8 बजे, 7 बजे निकलने, रातीं अस 8 बजे घर पुज्जने, ते बाद च असेंगी म्हीने बाद केह् थ्होंदा? इक मात्र 2500 रपेआ। तुस आपूं गै सोची सकदे कि 2500 रपेऽ कन्नै ते अज्ज अ'ऊं आखनी जैह्र बी निं थ्होंदा। उम्मीद ऐ? किन्नी उम्मीद करचै? 12 साल होई गे उम्मीदां गै करदे, हून होर किन्नियां उम्मीदां करनियां न? ब'रे बड़े होंदे, 12 ब'रे च इन्ना हारा बच्चा बी एड्डा होई जंदा, ठीक ऐ ना? अस बच्चे कोला बुड्ढे होने लगी पे हून। हून किन्ने चिर अस इं'दे उप्पर हौसला गै रखचै? ते हून अ'ऊं थुआढ़े माध्यम उप्पर कन्नै इ'नेंगी इक गल्ल सनाना चाह्न्नी, एह् आखदे न कि 50 बार, 100 बार, ठीक ऐ नी? अस इं'दे, अगर एह् सोचा दे न कि इं'दे तरकश दे अस कोई साधारण तीर ऐ, एह् युवा साधारण तीर निं होंदा, अस ब्रह्मास्त्र ऐ। अगर अस इं'दी सरकार बनाई सकने ना, ते अस इं'दी सरकार ढाई बी सकने। हून अस दुखी होइयै निं आखा दे कि तौले कोला तौले साढ़ा किश करो, नेईं ते हून अस जेह्ड़ा साढ़ा बर्दाश्त दा मता ओह् मुक्की दा इसलै भलेआं। ते ऐसा निं होऐ कि अस किश गलत करी ओड़चै। आतंकवादी उत्थै मारा दे, तुसेंगी लब्भा दे, ते तुस जेह्ड़ा एह् स्लो पॉइजन देई देइयै असेंगी मारा दे, एह् तुसेंगी नेईं लब्भा दा? मोदी होरें एह् निं लब्भा दा कि साढ़े बच्चे जेह्ड़े रोज आइयै, अस अपने निक्के निक्के बच्चें गी लेइयै आवा ने, एह् केह् दिक्खा दे कि साढ़ा फ्यूचर केह् होना? तुस बी सोची सकदे इं'दा फ्यूचर केह् ऐ। अस रोड उप्पर, इ'नेंगी रोड उप्पर बी निं जगह थ्होनी ऐ इस हालतै कन्नै, की के रोड उप्पर इ'नें अपनियां बड्डियां बड्डियां बिल्डिंगां बनाई ओड़नियां, ठीक ऐ नी? अस कुत्थै जाह्गे? तुसें सनाओ। बिल्कुल साफ तौर पर तुसें सुनेआ कि किस तरह कन्नै जेह्ड़ी परेशानी ऐ ओह् लगातार एह् एम्प्लॉय जेह्ड़े न झेला करदे न। और अगर अस गल्ल करचै ते एनवाईसी बी इत्थै रहबरे जंगलात, इत्थै रहबरे खेल, हर जगह सिर्फ प्रदर्शन दा सिलसिला जेह्ड़ा ऐ उ'ऐ चला करदा ऐ। और मांग सिर्फ इक्को कीती जा करदी ऐ कि सरकार जेह्ड़ी ऐ, एलजी एडमिनिस्ट्रेशन जेह्ड़ी ऐ, इं'दी गल्ल सुने, भारती जनता पार्टी इं'दी गल्ल सुने और किते ना किते। वीडियो जर्नलिस्ट साहिबा भट्ट दे कन्नै न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख दे लेई जम्मू तो मैं रजत बोरा। न्यूज़ 18 ग्राउंड रिपोर्ट प्रोग्राम तुसां स्वागत। तस्वीरें तुस दिक्खा करदे ओ। न्यूज़ 18 ग्राउंड रिपोर्ट प्रोग्राम लेइयै अस आए दे आं छन्न रोड़ियां। तां तुसें सनाई ओड़चै कि एक्सप्रेस हाईवे जेह्ड़ा निकला करदा ऐ, ओह्दे बिच जमीनां लोकें दियां आवा करदियां न, दकानां टुट्टा करदियां न, अड्डे खत्म होआ करदे। हालांकि विकास ते होआ करदा ऐ, लेकिन कुतै ना कुतै जेह्ड़े लोक न काफी रोह् जता करदे न। आइयै गल्ल करने इं'दे कोला, जानने दा प्रयास करने आं कि आखिर केह् वजह ऐ, कारण केह् ऐ कि पिछले काफी दिन दे जेह्ड़े इत्थै भुक्ख हड़ताल पर बैठे दे न। सर, मेरा नांऽ अश्विनी कुमार ऐ। हां जी जी, कैं बैठे दे ओ, अज्ज रोष व्यक्त करा करदे ओ? हां जी सर, अस पिछले कोई 12 दिन दे इत्थै बैठे दे आं सर, धरना प्रदर्शन करने। कोई साढ़े नुमाइंदे जेह्ड़े इत्थूं दे सर, प्रशासन दे बंदे न। सानूं पैह्ले एनएच दे कुछ अधिकारी आए साढ़े इत्थै, दबाऽ बनान लगे कि आखन लगे कि थुआढ़े एह् खाल्ली करो दकानां ते इसी असें तोड़ फाड़ करी ओड़नी ऐ। सर, असें उ'नेंगी पुच्छेआ कि तुसें सानूं कोई मुआवजा निं दित्ते दा, 1 रपेआ बी निं लेदा असें प्रशासन कोल, तुसें साढ़ी दकानां कि'यां तोड़ी ओड़नियां? में आखेआ, चलो, तुस जो बी ऐ, चलो, तोड़ना जो चांह्दे ओ, तुस तोड़ी सकदे ओ, ऐसी गल्ल निं ऐ भाई, थुआढ़े कोल पावर ऐ, गौरमैंट अग्गें कोई निं अड़ी सकदा, लेकिन पैह्लें साढ़ा कोई रौह्ने दा इंतजाम करी ओड़ो। साढ़ा कोई, अस कोई अग्गें कुतै, जेह्ड़ी साढ़ी दकानां बी त्रोड़ी ओड़ियां तुसें, अस गरीब बंदे आं, कोई अस उन्ने निं ऐ कोई शाहूकार ऐ, ते तोड़ियै साढ़ा कोई पैह्लें इंतजाम करो रौह्ने दा। महाराज आए ते सिद्धा कम्म लाई दित्ता, असें रोक टोक कीती, साढ़े बलेम लाई दित्ते उ'नें। बलेम लाए ते ओह् आखन लगे, भला मार कुट्ट करी ओड़ी इ'नें। मार कुट्ट दा असें सर कोई मार कुट्ट निं कीती, असें सिर्फ रोकेआ उ'नेंगी। ओह्दे बाद शामीं महाराज साढ़े इत्थै तसीलदार साह्ब न मंडीन दे, लेखराज होर, ओह् आई गे शामीं, सानूं ओह् थ्रैट लगी पे मारन, "तूं कु'न होइया रोकने आह्ला?" में आखेआ, "सर, तुस प्रशासन दे बंदे ओ, तुस मैजिस्ट्रेट ओ, तुस सारे साढ़े कन्नै इ'यां बदतमीज बोला गल्ल पुच्छना चाह्ङ, किन्नी थुआढ़ी जमीन लेई ते कोई मुआवजा मिलेआ हाले तगर? सर, सानूं, मेरी जमीन जेह्ड़ी, मेरे अलग-अलग ब्रदर दी ऐ, इक कनाल मेरे ब्रदर दी ऐ, कनाल मेरी आंदी ऐ, 19 मरले मेरे हिस्से च, में चार दवारी कराई दी, इत्थै में दकान बनाई दी। ते में सर इत्थै गै गुजारा करना अपना जेह्ड़ा माड़ा करना ऐ। इ'नें साल होई गेआ सानूं थ्रैट दिंदे कि इस दकाना गी ओह् पुट्टी ओड़ना फलाना, सानूं समझी लैओ कि अस मैंटली अपसैट होई गेदे आं, हरासमैंट करी जा दे सानूं। होर कोई जरिया ऐ थुआढ़ा इनकम दा सोर्स कोई? साढ़ा सर कोई इनकम दा जो जरिया निं ऐ सर, एह्दे बगैर दरबदर अस सर। पैह्लें सारी उम्र, 45 साल एज होई गेई सर, पढ़ी लिखियै फैक्टरी शैक्टरियें ध्याड़ी लाई लाइयै ते असें सारे दकान बनाई बड़ी मुश्कल कन्नै। पढ़े दे बी ऐ, कम्म कीती दी में, में कोई अनपढ़ निं ऐ, लेकिन सानूं एह् ऐ कि पढ़ने दे बावजूद बी सानूं नौकरी निं मिली, सानूं चुआनी निं मिली। होर इ'नें जेह्ड़ा मुआवजा बनाए दा बड़ा घट्ट बनाए दा, 395। में पटवारी साह्ब होरें पुच्छेआ, "सर, भला तुसें केह् मुआवजा बनाए दा?" इ'नें आखेआ भी 395 दे स्हाब नाल। में आखेआ, पटवारी साह्ब होरें पुच्छेआ, में, "पटवारी जी, तुसें एह् 395 किस स्हाब बनाए दा तुसें मुआवजा ऐ? जेह्ड़ा तुसें घोड़ा खोता इक्कै बराबर लाई ओड़ेआ।" मां, जेह्ड़ी पिच्छें, चलो, जि'नें नेईं ऐ रस्ता, उ'नेंगी ते चलो ठीक ऐ, उ'नेंगी तुसें 395 चार गुणा करियै देआ दे, 12-13 लक्ख रपेऽ, चलो मन्नेआ। अस नैशनल हाईवे दे उप्पर बैठे दे। पुच्छना कि इ'यां बाकी अगर अग्गें पिच्छें मुआवजे मिले, किन्ने मिले, और रेट जेह्ड़ा इत्थै केह् चला करदा ऐ? सर, रेट इत्थै 395 देआ दे सानूं सर। सारा जेह्ड़ा बाकी आह्ला सर 40-40 लक्ख रपेआ मुआवजा। चड़वाल दिक्खी लैओ, दयाल चक्क दिक्खी लैओ, खड्डे खनोली दे बी इ'नें शैल रेट दित्ता उ'नें, सानूं निं थ्होआ कक्ख बी। असें इ'नें आखेआ पैह्ले नंबर ते एह् ऐ कि इं'दा ग्रीन प्रोजैक्ट ऐ सारे। ग्रीन प्रोजैक्ट ऐ ते ग्रीन च लेओ, साढ़ा एह् बरोन आंदा इत्थूं कोला लेइयै स्टार्ट होंदा, मेरी दकाना कोला स्टार्ट होइयै बरोन। कमर्शियल जगह थुआढ़ी? साढ़ी कमर्शियल लैंड ऐ सर, तुस दिक्खी सकदे ओ, तुस बैठे दे हाईवे दे कंढै बैठे दे अस, साढ़ी पूरी मार्केट गी इ'नें हरासमैंट करा दे न। और एह् साढ़ी कमर्शियल लैंड ऐ, असें मार्केट प्राइस दित्ता जां जेह्ड़ा बी रेट ऐ, डीसी साह्ब खुद आन इत्थै, इत्थै रेट पुआई लैन। ते दिक्खी लैन भला जे अस बिल्कुल, स्थानीय लोक इंदा आखना कि कमर्शियल जगह, लेकिन जेह्ड़ा मुआवजा बड़ा घट्ट देआ करदे न। इंदी जेह्ड़ा परिवार ऐ, इस्सै दुकान पर गै चलदा हा और एह् दुकान बी जेह्ड़ा हून ढाने दी गल्ल करा करदी, लेकिन मुआवजा बड़ा घट्ट देआ करदे। कोई महिला बी साढ़े कन्नै न, जेह्ड़े इत्थै प्रोटेस्ट करा करदी, इंदे कोला जानने दा प्रयास करने आं कि केह् मामला ऐ, कैं इन्ने दिन दी ठंडा च बैठी दियां। जी, केह् नांऽ थुआढ़ा? सर, मेरा नांऽ वीणा देवी ऐ। वीणा जी, कैं बैठे दे इन्नी कड़ाके दी ठंड च तुस? सर, साढ़ी जगह चली गेई ऐ 1 कनाल 2 मरले, ते सानूं मुआवजा कुछ बी निं दित्ता इ'नें। चलो, मुआवजा इ'यै 3.5 लक्ख रपेआ, 3.75 लक्ख रपेआ मुआवजा, ते बच्चे बी बेरोजगार ऐ, ना उ'नेंगी नौकरी ऐ, पढ़े लिखे बच्चे ऐ, जवान बच्चे ऐ, ते मुआवजा कुछ बी निं दित्ता। जी, जी। सानूं मुआवजा दित्ता जा, साढ़े छन्नी चन्नी रेट दित्ता इ'नें। ते इ'यै जगह कोई होर बी ऐ थुआढ़े कोल? जगह साढ़ी इ'यो ऐ। एह्दे पर ही मतलब डिपैंड ओ? एह्दे पर गै डिपैंड ऐ सारा। बिल्कुल, उ'नें गलाया कि परिवार चलाने दा इक्कै इं'दे कोल जरिया ऐ, ओह् बी सरकार जेह्ड़ी छिन्ना करदी ऐ। हालांकि डिवैलपमैंट ते जरूरी ऐ, लेकिन जेह्ड़े इ'ले लोक न, जेह्ड़े बेरोजगार लोक न, उं'दे कोला रोजगार छिन्नना, ओह् बी सरकार कुतै ना कुतै गलत करा दी। अगर सरकार गी चाहिदा कि नेईं, जेह्ड़ा मुआवजा ओह् स्हेई मिलै। कुछ लोक होर बी साढ़े कन्नै गल्ल करना चांह्दे न। जी सर, केह् मामला ऐ, कैं बैठे दे ओ ठंड च? अज्ज अस 12-13 दिन होई गे बैठे दे, साढ़ी कोई सुनवाई निं होआ दी। 10,000 मरले दा रेट पाया इ'नें। ओह् सारा 2033 प्रोग्राम साढ़ा अलाइनमेंट होई ही, ओह् गौरमैंट ने कीती। सर, मुआवजा सानूं सिंगल वन टाइम देआ दे। इक गल्ल पुच्छां कि अग्गें पिच्छें लाग्गै थुआढ़े नेड़े कोई मुआवजे मिले होने न, ओह् उं'दा केह् रेट हा ते इ'नेंगी केह् मिला करदा? सर, चड़वाल ते रेट ठीक ही ऐ मैक्सिमम। सिर्फ छन्नी दा रेट ऐ जेह्ड़ा 3,95,000 कनाल दा कड्ढेआ इ'नें। सिर्फ चड़वाल अड्डा इ'नें शैल रेट दित्ते दा, ओह्दे अग्गें रेट शैल ऐ। थुआढ़ी गल्ल होई कोई नुमाइंदे कन्नै, केह् आखदे? नहीं, में एप्लीकेशन दित्ती ही, मैं सर, साढ़ा सिंगल मुआवजा कम है। बोला, एनएच के पास जाएं, एनएच के बोला, इसके पास जाओ। सर, हम किसके किसके पास जाएं? नेईं एह् डिमांड्स पूरी होंदियां, अगला केह् रुख रौह्ग थुआढ़ा? सर, रुख ये रहेगा कि अस जैसे हड़ताल बैठे हैं, हड़ताल जब तक पूरा हमारा नहीं सुनेंगे, तब तक हम बैठे रहेंगे, चाहे जान चल जाए हमारी। बिल्कुल, इ'नें गलाया कि पिछले 12 दिनें दे बैठे दे न और काफी लोक जेह्ड़े न इस्सै दुकान पर गै अपने पेशे पर डिपैंड हे और एह् भुक्ख हड़ताल, हंगर स्ट्राइक पर बैठे दे न लोक, महिलाएं बी इं'दे बी शामिल न और नारेबाजी जेह्ड़ी लगातार एह् करा करदे न, लेकिन प्रशासन जेह्ड़ा ऐ उं'दी अक्खां नेईं खु'ल्ला करदी और इ'नें मंग कीती ऐ कि जंग जेह्ड़ी ऐ इं'दी बिल्कुल जारी रौह्ग और जिन्ने तकर इ'नें स्हेई मुआवजा निं मिला, इ'नें सनाया कि जेह्ड़े अग्गें पिच्छें आह्ले अड्डे पौंदे न उं'दे पर अच्छा जेह्ड़ा कमर्शियल रेट मिला करदा, लेकिन इं'दी जमीन ऐ जेह्ड़ी ओह् नेईं, इं'दा मुल्ल जेह्ड़ा ओह् नेईं स्हेई लब्भा करदा। और इं'दा बड्डी गल्ल इ'यां सनाई कि इं'दा जेह्ड़ा रोजगार दा जेह्ड़ा साधन ऐ, इ'यै दुकानां हियां, इं'दी जगह खेतीबाड़ी करियै गै एह्दे पर कमांदे हे, लेकिन मुल्ल जेह्ड़ा सरकार बड़ा घट्ट देआ करदी, मुआवजा बड़ा घट्ट देआ करदी, जेह्ड़ा इ'नें नेईं लैना ऐ। और आने आह्ले दिनें च जेह्ड़ा अंदोलन ऐ, ओह् होर ज्यादा तेज होग अगर सरकार ने इं'दा स्हेई मुल्ल नेईं दित्ता ते। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई कठुआ थमां चरणजीत सिंह। हिमाचल दा खास डोगरी प्रोग्राम। रियासी दे बिच इस बेल्लै चोरी दी वारदातां जेह्ड़ियां न, बड़ियां ज्यादा दिक्खने गी लब्भा दियां न। हून चोरें दे हौसले जेह्ड़े न, इन्ने ज्यादा बुलंद होई चुके दे न कि अस्पतालें दे अंदर लोक जेह्ड़े न, अपने जेह्ड़े पेशेंट जेह्ड़े उं'दे अंदर जेह्ड़े एडमिट होंदे न, ओह् उं'दे फोन बी जेह्ड़े न, हून चोर जेह्ड़े न, ओह् चोरी करियै रफू चक्कर होई जंदे न। कुतै ना कुतै रियासी एडमिनिस्ट्रेशन दी जेह्ड़ी इक कवायद ही शुरू कीती दी ही कि सीसीटीवी कैमराज तुसें इंस्टाल करने सरकारी दफ्तरें च, ओह् इत्थै इंप्लीमेंट ते जरूर कीते गेदे, लेकिन उं'दा फायदा जेह्ड़ा ओह् नेईं चुक्केआ गेदा ऐ। जेह्ड़ी स्वास्थ्य दी जेह्ड़ी टीम ऐ, एडमिनिस्ट्रेशन, जेह्ड़ी अस्पताल दी एडमिनिस्ट्रेशन ऐ, ओह् टोटली फेलियर रेही ऐ, की के सीसीटीवी कैमराज होने दे बावजूद बी जेह्ड़ा ऐ, ओह् चोरी दी जेह्ड़ी वारदात जेह्ड़ी ऐ, ओह् इत्थै घटित होई जंदी ऐ। और अज्ज जेह्ड़े न, 2 थमां 3 दिन होई गे न वारदात घटित होए दे, लेकिन अज्ज दिन तगर चोर जेह्ड़े न, ओह् पुलिस दे हत्थै च नेईं आए न, की के कंट्रोल जेह्ड़ा सीसीटीवी कैमराज दा जेह्ड़ा कंट्रोल होंदा, उत्थै इक व्यक्ति दी जेह्ड़ी निगरानी जेह्ड़ी ओह् जरूर होंदी ऐ। हालांकि सुपरिटेंडेंट दे बिल्कुल चेयर दे बिल्कुल सामनै जेह्ड़ा ऐ, ओह् सीसीटीवी स्क्रीन जेह्ड़ी ऐ, ओह् लग्गी ऐ। मेरे कन्नै गल्लबात करने आस्तै बलवीर सिंह होर न, की के एह् बी इत्थै मौजूद हे और इं'दी सारे सामनै जेह्ड़ी ऐ, ओह् वारदात जेह्ड़ी ऐ, होई दी ऐ। बलवीर जी, जिसलै चोरी फोन होए, मरीजें दे फोन होए, अटैंडेंट दे फोन चोरी होए, तुसेंगी फोन कीता गेआ, तुस इत्थै आए, केह् दिक्खेआ तुसें? दिक्खो जी, सारें कोला पैह्लें ते एह् गल्ल ऐ कि मरीज हून अपना इलाज कराग जां फिर चोरें दिखदा रौह्ग। एह् सारें कोला बड्डा जेह्के लापरवाही जेह्ड़ी ऐ हॉस्पिटल दी सामनै लब्भै करदी ऐ, क्योंकि केईं ना केईं जेह्के न कुछ अधिकारी अपनी नलायकी छपाने आस्तै जवाब देने लेई बी करांदे न हून, क्योंकि उ'नें असें पुच्छेआ, "सर, तुस सनाओ कि चोरी होई तुं'दे इत्थै, तुं'दा एड्डा बड्डा प्रशासन चला, बड्डे बड्डे लोकें मरीज आवा दे न और इलाज करवा दे न, और इलाज दे इलावा रातीं लोक हून मरीज केह् करै, मरीज अपनी परेशानी लेइयै अपनी दस्सग जां डाक्टरें गी, ते दूआ जां फिर चोरें दिखदा रौह्ग। एह् सारें कोला बड्डी जेह्की नलायकी ऐ। बलवीर जी, किन्ने फोन लमसम जेह्के चार जेह्के मोबाइल चोरी होए दे, कुछ चार्जर न, कुछ लोकें दे बूट बी चोरी होई गे न। मतलब कि इत्थै धोड़ी हॉस्पिटल दी हालत आई उठी, महाराज, हून चोर जेह्के न तां हॉस्पिटल बी निं छोड़े दे न। मरीज कुत्थां, मरीज बड़े दूरा इक मतलब उम्मीद लेइयै आंदा कि में अपना इलाज करांग, डाक्टर गी ओह् भगवान दे रूप च दिखदा, लेकिन इत्थै दिक्खना कि जित्थै रुकना तां उत्थै चोरी निं। बलवीर जी, सीसीटीवी कैमराज जेह्ड़े इत्थै लग्गे गेदे न, तुसें लगदा कि फेलियर ऐ, सीसीटीवी कैमरा लग्गने दे बावजूद बी ऐसी घटना होई जंदी? दिक्खो, सीसीटीवी कैमरा दा मतलब इ'यै कि निगरानी करना। ते जिसने ओह्दे उप्पर बौह्ना, मिगी लगदा ओह् छुट्टी उप्पर जां ओह् नस्ठी दा हा, ते जेह्दी बजह कन्नै अपनी नलायकी छुपा दे न और सीसीटीवी कैमरे दे फोटो निं दस्सा दे न। असें छोड़ो परे, पुलिस ने बी डिमांड कीती कि दस्सो फोटो, उ'नें बी जेह्के फोटो नेईं दस्से गेदे न। होई सकदा कि एह् बोलदे कि कोई पता निं ओह् छुट्टी उप्पर च, हां, टैक्नीकल इशू ऐ जां टैक्नीशियन निं आ दा हा जां कोई जेह्का ऑपरेटर ऐ ओह् निं आ दा हा। हून रब्ब जाने कि केह् गल्ल ही एह्दे उप्पर। लेकिन एह् कि नलायकी बड़ी ज़्यादा ऐ, क्योंकि मरीज बड़ा परेशान होई चुके दा। ओह्दे बाद जेह्का मरीज अपना इलाज दे चक्कर च पैह्लें दिखदा कि महाराज मेरे बोझे कन्नै कोई दूजा बंदा निं ऐ, कोई हत्थ पान लगी पेदा ऐ। ओह् बड़ा डरी चुके दा ऐ ते एह्दे पर प्रशासन ने एह्दे पर बड़ी जल्दी एह् कार्रवाई करनी चाहिदी।